रायगढ़ जिला के कोड़ातरई भाजपा मंडल के अध्यक्ष श्री संदीप पंडा के अगुवाई में व मंडल विधानसभा प्रभारी श्री चंद्र प्रकाश पांडे के मार्गदर्शन में भाजपा मंडल के टीम अउ दल बल के बैठकी के आयोजन ला बेलपाली में सामूहिक बैठक के गरिमा रूपी आयोजन ला किया गिस हवय, जहां बैठक में केंद्र सरकार के अहम योजना हर घर स्वदेशी अपनाए बर अउ आत्मनिर्भर के निर्माण करे बर जन जन तक प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के आह्वान ल पहुंचाए बर अपन विचारधारा ल घलो परोसे हवय। उक्त मंडल टीम के बैठक के आयोजन में भाजपा मंडल टीम के दल बल के साथ में भाजपा के पूर्व मंडल अध्यक्ष एवं जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि डोलराम नायक सहित जनपद पंचायत अध्यक्ष पुसौर हेमलता हरिशंकर चौहान, कृषि सभापति पुसौर मुक्तेश्वर पंडा सहित भारी संख्या में भाजपा मंडल के महिला पुरुष के सहभागिता ल घलो उक्त स्वदेशी अपनाए बर जनहित में घलो देखा गिस हवय। जो मोदी जी की एक विशेष पहल है, हाँ। जिसमें हम लोग लोकल फॉर वोकल के लिए हर घर स्वदेशी, घर घर स्वदेशी का एक कार्यक्रम चला रहे हैं। हाँ। और आत्मनिर्भर भारत, विकसित भारत के विषय में आज का ये बैठक रखा गया था। हाँ। और जिसमें हमारे सारे 42 मतदान केंद्र से बूथ अध्यक्ष भी आए थे, शक्ति केंद्र संयोजक, सह संयोजक, प्रभारी भी आए थे। और जो वरिष्ठ कार्यकर्ता सब आए थे, हमारे मंडल के प्रभारी चंद्र प्रकाश गोपाल पांडे जी भी आए थे। विकास करना है, इसी विषय पे आज हमारी बैठक रखी। हमारे पूरे कार्यकर्ता मन बैठे रहे। हाँ। और ओकरे बारे में बस डिस्कस करे हन कि हमन ला कैसे आगे बढ़ाना है। हाँ। हमारे टीम ला। हाँ। एकरे बर बैठे हन, अब बुलाए रहिस हे भैया ह। हाँ। ये दिलेश्वर भैया के घर में बैठे हन। हाँ। अब बातचीत करे हन। हाँ। कि विकसित भारत ला हमन ला कैसे करना है और कैसे विकास करना है, कैसे करना है, ओकरे बारे में चर्चा होइस हे। ठीक। भारतीय जनता पार्टी का मंडल स्तरीय बैठक था। हाँ। वैसे आप लोग भी जानते हैं। हाँ। कि भारतीय संविधान में कहा गया है, हाँ। शासन का अर्थ, हाँ। न केवल चुस्त दुरुस्त प्रशासन की व्यवस्था करना ही है, बल्कि जनता के सुख दुख को महसूस करते हुए उनके लिए योजनाएं बनाना और उन योजनाओं को जमीनी स्तर से लागू करना है। इसी बिंदुओं पर अभी यहाँ चर्चा हो रही थी। ठीक। प्रत्येक पात्र हितग्राही को योजनाओं का लाभ मिले। ठीक, धन्यवाद।